हैया लगी पवन से गार देल बिया अभी हम एकरा भी फोन लगाओ तनी सब एकनी के बेचैनी झारे के बा स्पीकर पर लगो यार कैसे नंबर मिलल बा ऐसे बनिल बड़सन मजाक बना के रखले बड़ा सा पवन सिंह के अच्छा उठा ले फोन खाली कने के जाना तारू सके अच्छा उठा हेलो हेलो तू पवन सिंह के गाड़ी देवला के हूं पवन सिंह गलत बरन तो पवन सिंह के गाड़ी ना दे हम तू ही ठीक है बड़ू के गलत बा के एकर कोट इंसाफ करे तू हिसाब करे वाला के हूं तू कौन हो पवन सिंह के सपोर्ट करे वाला पवन सिंह के ऊपर फैन बड़ू सच्चाई पे बने पवन सिंह तो हमहू ज्योति सिंह के फैन बनी डिलीट कर दो फोटो सुनो आदमी लेखा डिलीट करना तो हिसाब करे लगा अभी कहां घर तोरा अभी हम पता लगा के बतानी तू तारा पे हम केस करम तू हमरा दी बार-बार फोन करत तारा पे हम केस कर दे ते जब तक वीडियो ना डिलीट हो तब तक हम फोन करम अभी हम घर पहुंचत नहीं अभी हम बहुत फैन अभी बाड़े ठीक बनू आ फोन करत रही कहबे से फोन करत फोन बार-बार काट देत रहिस हैं तोर हिसाब करत नहीं अभी तारा पे हम केस करत नहीं कि तू हमरा पे बार-बार फोन करत तारा हम ज्योति सिंह के सब अच्छा ठीक बा केस करो एकरा बस सुनो भाई हमरा पे केस करे वाली बिया रउवा लो साथ देम त हमर बीचू में पके कोनो ना उखाड़ी कोनो कुछ ना ते भैया देख हमर कहियो सपोर्ट में रहिए भैया लोग हाथ जोड़ी करत नहीं कि अभी एकनी के खोज के निकाला में कनी के सबन भी फोन जाई आ रउवा लोग भी हमरा के सपोर्ट करी ये कनी के हम बर्बाद कर दी पवन सिंह के जो गाड़ी देले बा उल्टा सीधा